उच्चाय च पुच्छाय नमः काक्याय च नीत्याय च नमः सूर्याय सरस्याय नमो अनात्याय च वैकुंठाय च मेघ्याय च विद्युताय नमः शोभाय च रुद्राय च नमः साम्राय च अरुणाय च
भयं सर्वाशयातु धान्यः असव्यस्ताम्रो अरुणभुतपभृसमङ्गलः ये चेमागं रुद्राभितो दिक्षु श्रिता सहस्रशो वैशाखं येडयिमहे असव्यो सर्पदनीलग्रीवो विलोहितः तैनं गोपादृशन्नदृशन्धार्यः तैनं विश्वाभूतानि सदृशो मृडयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अधो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नमः प्रमुञ्चधन्वनसमयोरातियोर्जां याचते यस्तैषवप्पराता भगवोप अवदत्ते धनुस्तुकं सहस्राक्षितरिषदे शल्यानामुखाशिभो न सुमनाभव विजनरक्कपर्दनो विशल्यो बाणवागुमुदा अनेशन्नस्येष आपुरस्वनिषङ्गतिः याते हेतिर्मेषमहस्ते बभोपते तनुः तयास्मान् विश्वतस्मै क्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधायाना तदा विष्णवे उभाभ्यां तते नमो बाहुभ्यां तव धन्वने हरिते धन्वनो हेतिरस्मान् मृणक्तु विश्वतः अथो एषवारे अस्मिन् निधेहितं नमस्ते अस्तभगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वर सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये शान्तिपदे ॐ नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च हरों हर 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 महादेव चप्पल कोट्टंడి हर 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 महादेव नमस्कार मंगलनीराय दीपं समर्पयामि मंगलनीराजलवार्धिक्यं समर्पयामि तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् नमस्कार।